संयुक्त राष्ट्र सम्मेलन युवा लोग के नजरिया से जलवायु परिवर्तन पर चर्चा। जलवायु परिवर्तन पर भारतीय मूल के छात्र के बढ़िया संबोधन। जलवायु परिवर्तन पर संयुक्त राष्ट्र सम्मेलन में अक्षिता ठाकुर अमेरिका के प्रतिनिधित्व कैली। नमस्कार दोस्त लोग के, आज हमनी के एगो खास खबर लेके आयल बानी जा, जहां संयुक्त राष्ट्र सम्मेलन में भारतीय मूल के एगो छात्रा आपन आवाज उठवले बाड़ी। जनवरी के 17 से 21 2024 के प्राग में आयोजित संयुक्त राष्ट्र अंतर्राष्ट्रीय सम्मेलन में भारतीय मूल के छात्रा अक्षिता ठाकुर भारत के गौरवान्वित करवली। यह सम्मेलन में दुनिया भर के 400 से अधिका छात्र प्रतिनिधि भाग लेहले आ ओहमे से 22 गो के आपन प्रस्ताव पेश करे के मौका मिलल। अमेरिका के न्यू जर्सी में कक्षा 9 के छात्रा अक्षिता अपना प्रस्ताव में जलवायु परिवर्तन के महत्वपूर्ण मुद्दा पर चर्चा कईली। एहमे उ नया समाधान का ओर देखत दुनिया के साथ देबे के आपन संकल्प देखवले। चयन प्रक्रिया कड़ा रहेल आ अक्षिता अपना बेहतरीन प्रस्तुति के माध्यम से आपन विजन के प्रदर्शन कैली। यह लोग में खाली जलवायु परिवर्तन के बात न भइल, बल्कि रूस यूक्रेन युद्ध जैसन विश्व समस्या पर भी चर्चा भइल। भारतीय मूल के ई युवा छात्रा खाली शिक्षा में न बल्कि व्यक्तित्व आ समाज में भी आपन छाप छोड़ले बाड़ी। उनकर संबोधन खाली आत्मविश्वास आ ज्ञान के प्रदर्शन न ह, बल्कि इहो देखावत बा कि कैसे रउरा कम उम्र में बढ़न मुद्दा पर चर्चा कर सकीले। अक्षिता ठाकुर के उपलब्धि उनका परिवार, समर्थक, समाज खातिर प्रेरणा के स्रोत बा। उनकर सफर खाली एगो शुरुआत न ह, बल्कि एगो नया आदर्श के ओर एगो कदम ह। यह सम्मेलन में भारत जवन ई स्थिति हासिल कैले बा उ हमनी सभे खातिर गौरव के कारण बा आ आगे बढ़त हमनी के उम्मीद आ भविष्य यह नव की पीढ़ी के साथ बा। रउरा सभे से जुड़ल रहे खातिर हमनी के साथी @बॉछर चैनल के सब्सक्राइब करी आ ए सफर में हमनी के फॉलो करी। धन्यवाद।